देखी एगो गाना बड़ा हिट चला था मार्केट में कि छने छने बदले तोहर मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ उड़न बाज रजऊ कि तहरा बोले तो न लगता लाज रजऊ धोखेबाज रजऊ छने छने बदले तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ। लेकिन एक बार भाई लोग है ना हिट चलता कि सैया मोरा धगे कोरा घोड़ा पर चढ़ई बागा कि एक रात में चांद के पार ले जाइबा का कि बलमा कदर न जाने बाली रे उमिरिया के कि कबले जगा के राखी हई कोमला शरीरिया के कि बलमा कदर न जाने बाली रे उमिरिया के। लेकिन दीपा हाँ लेकिन आई एगो बात ना कहला सबसे बता ज्यादा ट्रेंडिंग में चला था वो बात ना बतावला दे यो हनी सिंह देवरा के चुनिया लेकिन आई तिलक के उपलक्ष्य में एगो तिलक के गीत रही सीधे सीधे और सब जो है उपलक्ष्य में। हाँ आई अरविंद भैया के सभे बधाई देता तिलक के और सखी सबका गावता। अच्छा शंकर भैया का देवेंद्र भाई शंकर भैया के बजावे कैसे मन नहीं के करत कि 1 तारीख इनके खुशी चल गई। खुशी खुशी मैंने बुझेला ना एगो पिल्ली पोसले माने मोट के बिया ओके नाम रखले माने खुशी। त गांजा एहुजा कुछ हां लेकिन सखी सब गावता कि जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के ना कि समधि समधीन के हो दुल्हा दुल्हीन के कि जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के। ए प्यास पकड़ा आई तिल कारू लगाइल बा पकड़ा अतुल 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 जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के समधि समधीन के हो दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के हो दुल्हा दुल्हीन के तो जोड़ी बनल रहे दुल्हा दुल्हीन के समधि
सब गावता सखी लोग केकरा खातिर गावता? दुल्हा खतरा दुल्हन खतरा ना हाँ अरे साले साहब और सिराज भाई और शंकर भाई लौट जा लोग असे भाई हमें सुलह करे जा भैया अपन बेंजू रुआ हां अलगे बजाए हाँ एकदम तार में बजाओ चढ़ जाए हो ना कि हम गाइए ना पाए अब ले लो जिला कुशीनगर में आइल बतिला काबा होता गवनाई जुटल सगरे इलाकाबा आई पारा पारी काहे देता रहा पहले सगरे दे दो आई गाना के ए दीपा और तारा लाज नहीं खला तो छोट भाई से पैसा लेता रहो ना ये समय कलाकार बनियो ए दीपा ये समय छोट बड़ देखल जाए तो भैया दुकानदारी चली ए दीपा ना चली भाई के कर भाई हमरो भाई शंकर भैया के भाई हां तो भाई के भाई नचा ना सकेला का बिल्कुल तो तनी सा नचा के बतिया कहो हां आज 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 चंदन आज आज बुलाओ बुला के तनी माहौल बन जाओ लेकिन सखी सब गावता हाँ मनीष भाई के भी डांस हो जाए कैमरामैन मोहन पांडे जी के साथ फोकस करो मनीष भाई के तो हमने इंटर कॉलेज वाला डांस करे के बाद आ जाए कोनो बात नहीं के अच्छा हाय दे दी ना दे हाय देखी हमरा के डेरी मिल्क खाए खतराई ले 51 रुपया हई तिलक के गाना के लागल चोट हां तो हई ननद जी के जेब से निकलल 50 रुपया का नोट कह दा कहे के बा कि जिला कुशीनगर में आइल बा नाश्ता करा देखिए मनीष के कमर बड़ा ढीला बा कैमरामैन गर्दा को काट देना भाई दीपक बाबू हाँ भाई नाश्ता करा वाला टेबल हो नीचे जात में तो उनको टाइम ना लगी कोनो बात नहीं ऊपरे ऊपरे रोक ली लो और देखिए भाई समधी भाई की ओर से सब लोग 101 रुपया के पुरस्कार आई ए दीपा समधी भाई चल गेल बानी की बानी सब हेजा स्टेज पे आ जीती तो बड़ा अच्छा रहला दीपा बोल दिया सब लोग बैठी अब इन और भी महिला कलाकार वालों हाँ सेवा करी देखिए अबे महिला गायिका भी आई हैं आप सभी के बीच में आएंगी ए आवा है ना आवा अरे कोनो बात नहीं है मनीष भाई मनीष लेकिन सखी सब गाता जिला कुशीनगर में आइल बातीला जिला कुशीनगर में आइल बातीला होता गवनाई जुटल सगरे हम बखान करी इतना सुंदर
इतने ना ए दीपक हाँ और जीजा जी आयल नहीं जीजा जी पीछे से सार हैं हाँ सार हैं वहाँ के कहनी है वहाँ के एक बात सुन ला कि रहरी के 3 पतैया 3 का चनारी रहरी के 3 बहनिया के 3 छिनारी लेकिन भैया राजवा के 3 बहनिया तीनों है सो अरे एगो बिया में बिए अरे एगो महुआ पार जी एगो बिया महुआ अरे सारा के 3 बहनिया तीनों के 3 छिनारी आगे सखी सब गावत तिलक में मामा मौसा फूफा फुआ जीजा सब के हुआइल बा सखी सब गावत कि दुल्हा के जुटल बा